वालेकुम भाई। वसलम साबु साहब खे जोता करे कीअं चढ़ थियो अथई? वे अरे हा जल्दी पक खबर लिखनी आ। मसलो इहो हुयो त मां द्वार साबु साहब गॾु मास कमाए मां थोरो साबु साहब जो बजन सिखा साहब त तमाम साहब ही के बताया मूंखे भला जो उस्तादी। अच्छा वो गरम का टच मोबाइल अथव? हा साबु हा बकी कीमती देखो ये करे उहा फोन खणी वञ तूं होटल ते ऐं मुंहिंजी ॿुध ॻाल्हि उते मुंहिंजो नालो न खणजांइ साहब त तूं ईअं सिखंदे उते तूं वञ उन्हनि खे वञी चओ बाबा तव्हां दाल जेका आहे महांगी दाल आहियो तव्हां जेका दाल आहे उहा सही नथा हलायो गदली आहे उन जा फोटो कढी तूं उन्हनि खे वीडियो भरे तूं उन्हनि खे ॾेखार मां मथे चैनल ते मोकिलींदुमि उन में 2-3000 हणी आहे साहब सिखी वेंदे मां तोखे डेली ट्रिपूं ॿुधाईंदो तूं ईअं कंदो वञां ऐं ॿुध उन महिल में मुंहिंजो बि हिसो थींदी। याद आया मन साहब नहीं कब मंजूर आ मेरे बिना तुम मोबाइल खड़ी इजो तो दे पैसा नहीं आए ब्लैकमेल कर मान इजो आए चबो त साबु वॾो साहब ई थियो आहे जो शागिर्द बेचनि था लड़े साबु तुंहिंजी मार्केट शागिर्द छा थियो मोबाइल न मिली चल रेडी को कंदो अचे मोबाइल न मिली पर होटल वांगु ॾाढी मार कढी चबो त माण्हू घणा थी विया आहिनि असां बीमार सां साहब त